दक्षिणायने शरदृतौ आश्विनमासे शुक्लपक्षे अस्यायां तदितिथौ चित्तानक्षत्रोः सौम्यवासरे शुभवासरे नक्षत्रे सुवर्णेव कलशे कृष्णायां सुन्दौ श्रीपरमेश्वरदेवताविष्या श्रीपरमेश्वरदेवताविष्यर्थम् अस्या विमानस्य श्रीनामनामस्य पराशरपात्रास्य साम्बवाक्यनामस्य लावण्यनामस्य चन्द्र आलपनामस्य क्षेत्रस्थिनामस्य सहगुणस्य कपाटस्य अस्य नादिकगोत्रस्य नागसूर्य चक्रप्रामाणस्य श्रीनामस्य नागदेवीनामस्य साई श्रीनामस्य सहगुणस्य श्रीनामनामस्य मुक्तिपुत्रगोत्रस्य अभिषेकनामस्य विद्या स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं मम सहकुटुम्बानां शरीरे संपूर्ण आरोग्यता सिद्ध्यर्थं मम दीर्घसुमङ्गली योग्यता सिद्ध्यर्थं दाम्पत्य सुखजीवन योग्यता सिद्धिद्वारा पुत्र पौत्र पपौत्र वंशाभिवृद्ध्यर्थं गोत्राभिवृद्ध्यर्थं गृहे धनधान्य समृद्धि योग्यता सिद्ध्यर्थं सकल शुभं फलाप्ति योग्यता सिद्ध्यर्थं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिशक्ति स्वरूपिणी श्रीचक्र अधिष्ठान देवता ललिता त्रिपुरसुंदरी परदेवता स्वरूपिणी अन्नपूर्णा देवता संपूर्ण कृपा कटाक्ष वीक्षण रक्षण योग्यता सिद्ध्यर्थं देवी शरन्नवरात्रि महोत्सव शुभकार्ये प्रातःकाल अन्नपूर्णा देवता पूजाञ्च करिष्ये। नमस्कार दोस्तों, हमारे भानुवारों के स्तु भोजन हमारे ಎಲ್ಲವೇನ ಭೋಜನಾಲಯದಲ್ಲಿ ಪಡೆದಿರಲಿಲ್ಲ ಹಮಾರೆ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಗೆ ಅನ್ನಪೂರ್ಣಾದೇವಿ ಅಂದ್ರೆ ಫಸ್ಟ್ ಭೋಜನ ಮಾಡ್ತಾರೆ ಭೋಜನ ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ನಪೂರ್ಣ ಸದಾಪೂರ್ಣ ಜ್ಞಾನ ವೈರಾಗ್ಯ ಭಿಕ್ಷಾಂತಿ జ్ఞాన వైరాగ్యం అంటే అమ్మవారి భిక్షంగా అడగాలి. ఎందుకంటే సంసార సాగరంలో అది ఈదునే ఉన్నాయి. సంసార సాగరంలో అయినాక సంసార సాగరం బయలుదేరాడు సాగరంలో ఈదుతూనే ఉంటారు. జ్ఞాన వైరాగ్యం భిక్షాన్ని ఏకపాలన జ్ఞానము వైరాగ్యం నమస్కారం. అలాగే జగ సౌందర్య ప్రకాశం ఆన్లైన్ ఏదైనా సరే భిక్షారూపంలో కోరుతున్నారు. కోరుకుంటున్నా భిక్షారూపంలో కోరుతున్నారు. తృతీయ దేవత అన్నపూర్ణాదేవత పూజాంచ కరిష్యే. తదంగ కలశారాధనాంచ కరిష్యే. కలశారాధన
ఇది పెట్టేశారా తమలపాకు పుష్పం లక్ష్యం स्वर्गे विष्णु कंगे रुद्रस्वामितः मूले तस्य ब्रह्माद्यमात्मनात्मनः उक्षोदधाकराजते सप्तदेवासुतरात्मेव एकस्मेव सामदेवो हरिणः अंगे सीता सप्तदेवसाम्प्रदास्तः आदर्शे सदामने पवित्रेण हरिते उक्ते यज्ञे सुतदया भवाय सर्वं विश्वाभूतान्यां प्रणवा आपस्रावणाव अमृतनाम संप्राणाव विराणाव सुराधामाद्यास्यामो ज्योतिष्यामो अश्वस्यामो समाभासमारेवः ब्रह्मलोकस्वतापौ ओम नमः नमः नमो ब्रह्मणा कृष्णावधानं सुरेन्द्रं सुतदारो जले चन्द्रं ब्रह्मणारो भद्राकाश स्वरूपि भाग्यवती विज्ञाता प्रज्ञा प्रतीका अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे नाम वैराग्य सत्यर्थं पिच्छामि तपामि माता आंधवास भक्तास्ता भवन प्रजुम्न अन्नपूर्णादेवी नमो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि सुवर्णमणिगणेन सिंहासनं समर्पयामि श्री अन्नपूर्णादेवी नमो नमः आदयोः आत्मं समर्पयामि आदयोः पात्रं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि उभे आगम्यान् समर्पयामि अतः पञ्चामृतस्नानं दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये तरजतपदे नमः अग्ने त्वम्पारयामत्वा अस्मान् स्वस्ति भरतदुर्गा विश्वाः पूष्यप्रभवे महलाय वन्दे भवालोकाय कमयाय देव्योः जातमेव सर्वजनतापसोमदानयताङ्गः तदेवः सनःपरधरविदुर्गा विश्वा नामेव सुखं दुर्गात्यग्निः नामक्तिवर्णां तपसात् फलन्ते मयूरोजनीं कर्मफले दुष्टाः देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरजतपदे नमः अग्ने त्वम्पारयामत्वा अस्मान् स्वस्ति भरतदुर्गा विश्वाः पूष्यप्रभवे महलाय वन्दे भवालोकाय कमयाय देव्योः विश्वानिनामन्तः जातवेदः सिद्धं ननावादिदातुरुषि अग्ने अत्रिवन्मनसा गुणानो अस्माकं प्रोक्षयिता तरुणाः प्रकनादतं सहमानमग्रमग्रगन्धरेणानवस्तुतस्ताः सनः परुषदविदुर्गा विश्वाक्षामद्धेव अतिदुर्गात्यग्निः प्रज्ञोदितमेभ्यो अक्रेस्तनाच्चहवतानभ्यक्षसत्ये स्वाञ्जाः केकलवं प्रक्रियास्मद्भ्यन्ततो भगवानितस्य गोर्भद्रष्टमविगोचन्तवे पुष्पोरवसञ्जरेवनाकस्य पुष्पमुषम्प्रसादो वैष्णवेन्द्रोहेमान् आद्यायनाय विद्महे नित्यकुमारीः तन्नादित्ये प्रचोदयात् अन्नपूर्णादेव्यै नमो नमः पञ्चामृतस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि मुखचुक्करीरेवते स्नानानन्तरं समर्पयामि वस्त्रं अभिवस्त्रासनानंसापदेन अभिवस्त्रासनानंसापदेन सुदगाभियमानः अभिचन्द्राभक्तवेन हिरण्यवस्त्राजनो देवसोमः श्री देवी नमो नमः तमः स्नानान्तरे यथाशक्ति गन्ध पुष्प अक्षत हरिद्र कुङ्कुम दर्पण हस्तकङ्कण पादकङ्कण सुमङ्गलीय द्रव्यान् अनन्तरे वस्त्रान् समर्पयामि अभिवस्त्राः
चंद्रा भक्तवे नो समस्त मंगले सहित वस्त्रान् समर्पयामि उपवीतान् समर्पयामि वस्तु తర్వాత ప్రతి బంగారు ఆభరణాలు ఆటగా ఇళ్ళగా పసుపు రాసేసి పెట్టి చక్కగా కాటం రాసుకొని अलंकरणार्थे गन्धाः गन्धद्वाराम्बरायजानकुश्चाकरीशनीये ईश्वरीं सर्वभूतानां तां लोकप्रेयसीयम् अलंकरणार्थे श्रीगन्धं समर्पयामि अलंकरणार्थे हरिद्रचूर्णं समर्पयामि हरिद्रचूर्णां समर्पयामि अलंकरणार्थे कुङ्कुमां समर्पयामि तत्परं दर्शयामि हस्तकङ्कणां समर्पयामि आभरणां श्री अन्नपूर्णादेव्यै नमो नमः समस्त रचित आभरणान् समर्पयामि सुवर्ण आभरणान् समर्पयामि सुवर्णाभरणान् समर्पयामि अतः श्री अन्नपूर्णादेव्यै नमो नमः अर्चनां च करिष्ये पुष्पं नमस्कारं लक्ष्मी यादवेरो नमः कामस्तुमुरुदानम् अस्वदूर्वान्तमभ्यामस्तिनाथ प्रबोधनी श्रियं देवी भक्तये श्रीमादेवी सदा कांसो अस्तिना निर्यप्राकारामात्रां स्यन्ते कृतां तर्पयन्ति तस्मै स्थितां भक्तवर्णानां लोभक्तये चन्द्रां राजां यदजां भवन्ति प्रियं लोके देवदुष्टावदानाः तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्य तां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसो विजातो वनस्पतिस्थवमुच्चोदबिम्बः तस्य वराय तपसां दत्तमायान्तरायाश्चमाह्या अलक्ष्मीः उभयतमां देवसकट्टीर्तिष्ठविनाशः प्रातुर्भूतोऽस्तिराष्ट्रे स्त्रीकेतुवृद्धं कृतातमे चित्तपाशां वरां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाथगाम्यहम् अभूतमसमद्भित्ता सर्वानन्दतमे ग्रहाद गन्धद्वारान्तरादिशामित्यपुष्ठान्तरीशनीम् ईश्वरेण सर्वभूतानां पामिहोपत्पते श्रीयेन मे भजतो अलक्ष्मीयेन मे नश्यतो मनसक्कामानूतत्तातिस्सत्त्वधीमहि असुरमानुप्रपन्नस्यामगस्त्रे त्रिजतात्ततः अद्धमेन प्रदा भूतादिसम्भवगद्धना श्रियं दासिकमे कुले मातरं पद्ममालिने आपस्ततत्त्वसिद्धानि चिक्लीकमसमे गृहे इददेवीं मातरं श्रियं दासिकमे कुले आर्द्रा पुष्करिणी पुष्टिंसवर्णा हेममालिने सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं तातवेतो नमः आवः आर्द्रां निर्वरणी पुष्टिपिङ्गला पद्ममालिने चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं तातवेतो नमः आवः कामावः जानवेदो लक्ष्मीं नमदालिनीं यस्यां भूमिका लोकास्योस्ताः विद्याजत्पुरुषाणां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते श्री अन्नपूर्णादेवी नमः ओम श्री अन्नपूर्णायै नमः ओम श्री नमः ओम शिवायै नमः ओम देव्यै नमः ओम भीमायै नमः ओम पुष्टियै नमः ओम सरस्वत्यै नमः ओम सर्वगायै नमः ओम पार्वत्यै नमः ओम दुर्गायै नमः ओम सर्वायै नमः ओम शिवाल्लभायै नमः ओम वेदवेद्यायै नमः ओम महाविद्यायै नमः ओम विद्याधात्रे नमः ओम विशालकायै नमः ओम कुमार्यै नमः ओम त्रिपुरायै नमः ओम बालायै नमः ओम लक्ष्मी नमः ओम श्रीयै नमः ओम मयहार्यै नमः ओम भवान्यै नमः ओम विष्णुजनन्यै नमः ओम ब्रह्माजनन्यै नमः ओम गणेशजनन्यै नमः ओम शक्त्यै नमः ओम कुमारजनन्यै नमः ओम शुभायै नमः ओम भोगप्रदायै नमः ओम भगवत्यै नमः ओम भक्ताभीष्टप्रदायिन्यै नमः ओम
सर्वलोकहराय नमः ओम भव्याय नमः ओम शुभ्राय नमः ओम परममंगलाय नमः ओम भवानीये नमः ओम चंचलाय नमः ओम गौर्ये नमः ओम चारुचक्रकलाधराय नमः ओम चाराक्ष्ये नमः ओम सुमात्रे नमः ओम विश्ववध्याय नमः ओम लालिन्ये नमः ओम आद्याय नमः ओम कल्याणनिलयाय नमः ओम रुद्राय नमः ओम कालाधराय नमः ओम शुभप्रदाय नमः ओम शुभाय नमः ओम अनंताय नमः ओम उत्तमीनपयोधराय नमः ओम अम्बाय नमः ओम संहारवदन्ये नमः ओम मृडान्ये नमः ओम सर्वमंगलाय नमः ओम विष्णुसंसेविताय नमः ओम सिद्धाय नमः ओम ब्राह्मण्ये नमः ओम सुरसेविताय नमः ओम परमानन्दाय नमः ओम शान्त्ये नमः ओम परमानन्दरूपिणे नमः ओम परमानन्दजनने नमः ओम पराय नमः ओम आनन्दप्रदायिने नमः ओम परोपकाराय नमः ओम पराय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम पूर्णचन्द्रभवदाय नमः ओम पूर्णचन्द्रभानुष्ठाय नमः ओम शुभलक्षणसम्पन्नाय नमः ओम शुभानन्दप्रदाय नमः ओम शुभसौभाग्यनिलयाय नमः ओम शुभदाय नमः ओम चित्तियाय नमः ओम चित्तिकाय नमः ओम चन्द्रमहले नमः ओम चन्द्रदत्तप्रदाय नमः ओम नागकाननाय नमः ओम सात्वे नमः ओम चन्द्राग्निनाय नमः ओम सत्ये नमः ओम पुण्डरीकाय नमः ओम पूर्णाय नमः ओम पूर्णदाय नमः ओम पुण्यरूपिणे नमः ओम मायातीताय नमः ओम श्रेष्ठमयाय नमः ओम श्रेष्ठधर्मात्मनिदाय नमः ओम अस्पृष्ट्ये नमः सागराय नमः ओम सुदृष्टिहेतवे नमः ओम प्रबद्धये नमः ओम विशालुगाय नमः ओम शूलहस्ताय नमः ओम स्थितिसंहारकारिणे नमः ओम बन्धस्मिताय नमः ओम स्कन्दनाथाय नमः ओम शुद्धादित्याय नमः ओम विष्णुताय नमः ओम भगवत्ये नमः ओम दक्षाय नमः ओम दक्षप्राणाशिने नमः ओम सर्वार्थधात्रे नमः ओम सावित्रे नमः ओम सुराजपुत्रे नमः ओम नित्यसुन्दराय सर्वात्मे नमः ओम सच्चिदानन्दलक्षणाय नमः श्री अन्नपूर्णादेव्यै नमो नमः इति अष्टोत्तरशतनामावलिपूर्वक कुङ्कुमार्चनं समर्पयामि। माता महारानी की जय, जगदम्ब विष्णुपावनी माता की जय, श्री अन्नपूर्णादेवी माता की जय। श्री अन्नपूर्णा देवी की नमो नमः। अन्नपूर्णादेवी नमो नमः। स्थापदीपान् चन्द्रशयानि धूपदीपानान्तरं धूपदीपानान्तरं शुद्धागम्यान् समर्पयामि। अतः नैवेद्यम् श्री अन्नपूर्णा नित्यानंद कलीवरा भयकरी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेया जल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी
गङ्गाचित्रमे सवितुवरेण्य श्रीरूपं सन्ध्याप्रीतिये मुनिविनुतां सवितुवरेण्य श्रीरूपं दीनविचोदन तीयां भर्गोरूपां देवुन्दि मतिचोदन तीयां भर्गोरूपां धीमहि गायत्री धीमहि गायत्री सततं धीमहि गायत्री महितचतुर्रूपतु वन्दां त्रिपदां देवी विठलाक्षी महितचतुर्रूपतु वन्दां त्रिपदां देवी विठलाक्षी पंचसुरसां दशहस्तां उपनयनाभे नियुक्तां पंचशिरस्तां दशहस्तां उपनयनाभे नियुक्तां धीमहि गायत्री